सिंध जे इतलात वारे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त कराची प्रेस क्लब जी एल डी ए ऐं एम डी ए हाउसिंग स्कीम जा समूरा मसला हल करण लाइ कोऑर्डिनेशन कमेटी जोड़े रहिया आहियूं जेका मलीर डेवलपमेंट अथारिटी ऐं लियारी डेवलपमेंट अथारिटी सहाफ़ी कालूननि जा मसइला हल कंदी कमेटी में सेक्रेटरी इतलाह डी जी एम डी ए ऐं एल डी ए तोड़े कराची प्रेस क्लब जो सदर ऐं सेक्रेटरी शामिलु हूंदा पीपल्स पार्टी की हुकूमत चाहे तो कराची प्रेस क्लब के मेम्बर के प्लाटन की आबादकारी कम जल्द का जल्द शुरू करें कराची प्रेस क्लब केव मैंबरन के प्लाटन की समरी लागाप्य खाते वोजूद है सिंध के मकानी इदारों सिंध के मकानी इदार वजीर नासिर हुसैन शाह इन हवा से गम कर रो है बिलावल भुट्टू जरदारी ऐसिफ अली जरदारी हमेशा साक है असा के तहफ़ ला कानून टाया जी अज ती हुकूमत नहीं ख़बर ॾेई रहियो आहियां त हिन भेरे पीपल्स पार्टी वफ़ाक़ में हुकूमत ठाहिण वारी आहे असीं पहिरें ॾींहं खां इहो नारो बुलंद कयो कर आहे कराची सभिनी जो आहे गॾिजी कमु करणु चाहियूं था एम क्यू एम ऐं जमायत इस्लामी जा तल् लफ़्ज़ सदन नाकामीअ जो चिटो सबूत आहिनि असांजो मुक़ाबिलो कंहिं सियासी पार्टी सां न पर गुरबत सां आहे अहिड़नि ख़्यालनि जो इज़ार हुन कराची प्रेस क्लब जी गवर्निंग बाडी ऐं सीनियर सहाफ़नि सां मुलाक़ात तोड़े सिंध जे मकानी इदारनि वारे वज़ीर सैद नाज़िर हुसैन शाह सां गॾु कराची प्रेस क्लब जे दौरे जे मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे कयो उनखां अॻु कराची प्रेस क्लब जी हाउसिंग स्कीमनि ऐं नवनि मैंबरनि लाइ प्लाटनि जे हवाले सां सूबाई वज़ीरनि ऐं क्लब जे अहिदेदारनि जो इजलास थियो कराची प्रेस क्लब जे सदर सईद सरबाज़ी चयो त अॼु वन विंडो मीटिंग थी रही आहे एमजी ए स्कीम एम डी ए स्कम टेसर टाउन के प्लाटन की अदायगी अगूणे फार्मूले मुताबिक कई वे ब्लॉक अठहठ के हदबंदी लाई के डी सी कैमाड़ी के आर्डर जारी क्या व एम डी एलडीए में तरक्याती कम जो स्कीमू मौजूदा कराची प्रेस क्लब के सेक्रेटरी शोएब अमन अस बिलावल भुट्टु जरदारी शुक्रगुजार कराची प्रेस क्लब के सेक्रेटरी शोएब अमन अस बिलावल भुट्टू जरदारी शुक्रगुजार जुकुरगुजारा तो साफन के मसलन के हल भरपूर कदम खड़ी रहा है उमेदु आहे त प्रेस क्लब जी ग्रांट में वाध कई वेंदी ऐं मैंबरनि जे प्लाटनि जो मसिलो तरजीही बुनियादनि ते हलु कयो वेंदो बाद में साफ़नि सां ॻाल्हाईंदे शर्जील इनाम मेवण चयो त असां हमेशह मीडिया हाउसिस ऐं सहाफ़नि जी मदद कई आहे असां मुआशी चैलेंजनि खां आगाह आहियूं इन जे बावजूदि साफ़नि जी ग्रांट वधाइण लाइ सिंध जे वॾे वज़ीर सां ॻाल्हियूं करे रहिया आहियूं सिंध हुकूमत सहाफ़नि लाइ सभ खां पहिरियां क़ानून ठाहियो आहे हुन चयो त असां ख़िलाफ़ केतिरियूं ई मुहिमियूं हलियूं प्रोपोगंडा हिकु सोचियलु समुझलु साज़िश तहत कई वई पर असां अहिड़ी सियासत ते यकीन नथा रखूं असां जमूरियत पसंदि माण्हू आहियूं बाक़ी पार्टियुनि हमेशह आम असां जमूरियत पसंदि माण्हू आहियूं बाक़ी पार्टियुनि हमेशह आम रवैयो रखियो आहे अॻुणी हुकूमत पंहिंजे पसंदि जे सहाफ़ियुनि खे घुराए इंटरव्यू ॾींदी हुई त जीअं उन्हनि जे पसंदि जा सुवाल पुछनि हुन चयो त मां ख़बर ॾेई रहियो आहियां त हिन भेरे असां हुकूमत में अची रहिया आहियूं मैंडेट चोर पार्टी हिन मुल्क़ ऐं क़ौम जो छा कयो अॼु अव्हांजे साम्हूं आहे अॼु उहे शिकायत कनि था त सदन ॻाल्हि नथी ॿुधी वञे जॾहिं त उनजी शुरुआति उन्हनि पाण कई हुई हिन आमरानी सोच ते अमल कंदे कारवायूं हु कयूं संदसि दौर में सियासी मुखालफ़नि खे के कूड़नि केसनि में क़ैद कयो वियो मीडिया ते पाबंदी लॻाई वई इज़ार जी आज़ादी जी वाहिद दावेदार पीपल्स पार्टी आहे जेका ख़िदमत ऐं नरमीअ ते यकीन रखे थी शर्जीलिना मेमण चयो त एम क्यू एम जमायत इस्लामी जी हालति अवांजे साम्हूं आहे तव्हां कराची में सफ़ाई जो कमु ॾिसी रहिया आहियो जन वटि कराची जी हुकूमत हुई उन्हनि कुझु बि न कयो ट्रांस्पोर्ट हुजे या नंबर वन आहियूं एम क्यू एम जमायत इस्लामी जी तलखीअ खे छॾे ॾियो को ॿियो मसिलो आहे त असां सां तलखी उहे चाहिनि था त असां तलखीअ सां पर असां उन यकीन नथा रखूं असां मोहबत जो पैगाम ॾियणु चाहियूं था असांजो असुलु मुक़ाबिलो पोलिंग वारे ॾींहुं थींदो पैगाम मोहबत जो आहे अस मुल्क में गुलदस्ता चाहूँसत में विढ़ा सियासत कदा आरोप अस कलम सूबाई वजीर असा कलमवारा आयु हथियार विढ़ा सुनताई वजीर वीर तो मकानी चूं में पीटीआई जो हाल ऐसी चुका जो को हाल ना है। ये डुजा केंस के मुंह डा लिखी वे पीटीआई मुल्क के नुकसान पहचाया है तारीख इन गाल शाहिद है अस कद चोर दरवाजे जरिए हुकूमत में दाखिल ना भुटु ख़ानदान खे ख़तमु करणु चाहियो पर असां दिलेरी सां मुक़ाबिलो कयो सिंध जे इतलात वारे वज़ीर चयो त असां खिलाफ रवैयो इंतहाई सख्त रहियो है, असांजे प्रोफ़ाइल में तव्हांखे शहादतूं मिलंदियूं ऐं ॿिनि जे प्रोफ़ाइल में रुॻो पुछां वारा राबता हिन चयो त असांखे एम क्यू एम लंडन मां को बि ख़तरो या परेशानी नाहे संदन अॻवाण जा लफ़्ज़ असांजे मुल्क ख़िलाफ़ हुआ असां उन नाराज़ आहियूं असांजे इदारनि जे, इदारन जे ख़िलाफ़ु जेके ट्रैंड हली रहिया आहिनि उन्हनि दुश्मन मुल्क शामिल पीटीआई की जंग है मुल्ख से है इदार शर्जिल मेवण चो तो वे मुल्क के डिफॉल्टन चाहन था तहरीक इंसाफ एहसान फरामोशी जो मिसाल क़ायु है वो इदार के नुकसान पहचान चाहे थी असा अदलिया रिस्सतीी इदार बीठा सिंध के मकानी इदारन वाले वजीर सैयद नासिर हुसैन शाह मकानी चूंडन में एम क्यूम के बैकाट जो फायद जमायत इस्लामी के थो है अस मफाम की सियासत से यकीन रखू था असां मफ़ामत जी सियासत कयूं था पर असां सां मुनाफ़त जी सियासत कई पई वञे हुन चयो त कराची जो, जो मैंडेट असां वटि आहे असां धाड़ो न आहे हयूं एम के एम जे बाएकार्ड जो फ़ाइदो जंहिंखे थियो उहो सभिनी खे मालूम आहे हुन चयो त उणिवीह सौ उणासीअ में असां सां जेको कुझु थियो उहो तारीख़ जो हिसो आहे हाणे तव्हांखे हिकु नओं कराची ॾिसण लाइ मिलंदो कराचीअ लाइ ॿ सौ अर्ब रा कराचीअ लाइ ॿ सौ अर्ब जा मनसूबा रखिया विया आहिनि केतिरियूं ई नयूं स्कीमूं शुरू कयूं वियूं आहिनि ऐं केतिरा ई मनसूबा आख़िरी मरहलनि में आहिनि